हुन तां लै जा शामा के मैं मर मुक चलिया वे, हुन तां लै जा शामा के। पींह्गां ते शमान चढ़ा के डोरां कच्चियां लाइयां ने पींह्गां। रातीं महाराज होरें इक गल्ल सनाई कि सिर्फ रातीं बी महाराज होर सत्संग करदे न, जिसलै तुस चली जंदे ओ ना, ओह्दे बाद कमरे बिच बेहियै बी सत्संग होंदा ऐ। तो महाराज होरें सानू इ'यै शिक्षा दित्ती कि बच्चू, परमात्मा दा नांऽ लैना तो ओह्दे बिच पैह्लें दिक्खना कि मैं जेह्ड़ा कर्म करा ना, क्या इसी करियै मिगी शांति मिला दी ऐ कि नेईं मिला दी। बाकी चीजां बाद च न। क्या मैं जो प्रभु दा भजन करा ना, एह्दे कन्नै मिगी शांति मिला दी ऐ कि नेईं मिला दी? गल्ल भीतर दे सुख दी ऐ, बाह्रे दे सुखें कन्नै ते अग्गें गै दकानां भरोची दियां न, संसार भरोचे दा ऐ। तुस दिक्खो, हट्टियें बिच बड़ो, बंदे दे सुखें लेई केह् केह् निं बने दा। दकानां भरोची दियां न, लेकिन भीतर दा सुख कुत्थै ऐ? और अगर नेईं ऐ ते ओह् कुत्थों मिलना? गुरु महाराज दे चरणें कन्नै जुड़ी, क्योंकि संतें दे चरणें बिच गै सारे तीर्थें दा वास होंदा ऐ, उत्थै गै सारे रिद्धि सिद्धियां, उत्थै गै सारे सुखें दा निवास होंदा ऐ। तां करियै संतें दे चरणें दा दास बी बनियै बंदा, ते ओह् बी बड़े सौभाग्य दी गल्ल ऐ, बड़े भाग्य दी गल्ल ऐ। परमात्मा दे तो छोड़ो, संतें दे चरणें दा दास बनियै बंदा। मैं ते एह् गल्ल आखना, मैं भगवान से दा पुज्जने दे काबल नेईं, पर मिगी ऐसे गुरु महाराज दे चरणें कन्नै जोड़ी रक्खेआ प्रभु, क्योंकि मिगी पता ऐ सतगुरु गै रब्ब होंदा ऐ, रब्ब बिच ते सतगुरु च फर्क नेईं होंदा। सतगुरु गै रब्ब ऐ, ओह्दे बिच ते रब्ब बिच कोई फर्क नहीं। हाथ ऊपर। जय हो। तो जि'नें जि'नें कलश रक्खे दे न पूजा बिच, ओह् जजमान खड़े होई जान और अपना अपना कलश चुक्कियै कलश विसर्जन करन तुसें जाना ऐ। हां, जि'नें जि'नें पैह्ले दिन कलश चुक्के न, ओह् सारे साढ़े परम पूजनीय आचार्य जी हुंदे कोल आई जान। हां जी, खड़े होई जाओ। तो जेह्ड़े जेह्ड़े कलश चुक्केआ, मैं फिर इक बार आखङ कि ओह् अपने अपने कलश गी चुक्कियै कलश यात्रा बिच जाना ऐ। जेह्ड़े देवते इत्थै बुलाए हे ना, अज्ज तुसें उ'नेंगी विदाई देनी ऐ, क्योंकि साढ़ा कारज बड़ा सोह्ना होई गेआ। जोरदार तालियां भाई। संत जेह्ड़े होंदे ना, एह् दुनियादारी दे कारजें दी परवाह नहीं करदे, पर जेह्ड़े राम कार्य होंदे न, एह् उं'दे बिच अपना तन मन धन लाई ओड़दे न। साढ़े गुरु महाराज जींदी जागदी मसाल न। राम कार्य बिच उ'नें अपना शरीर भी नहीं दिक्खेआ। मैं सना दा, अस सेई जन्ने आं, पर उं'दे सौने दा भी पता नहीं होंदा। और अस जिसलै उट्ठने आं, अग्गें ओह् पूजा करा दे होंदे न, महाराज होर पूजा करा दे होंदे न। तो एह् गुरु कृपा ऐ, ऐसे सतगुरु बार बार नहीं मिलदे। ऐवें नहीं आखेआ कि जिन्ने चिर संत होंदे ना, उन्ने चिर अस पंछानने नहीं। द्वारका महाराज साढ़े चों निकली गे ना, अज्ज अस इ'यां इ'यां हत्थ मलने आं, माए उं'दे जेहा कोई नहीं। उं'दे जैसा कोई नहीं। लेकिन मेरी गल्ल याद रक्खेओ, साढ़े गुरु दिया भी कोई, साढ़े मुर्शद दिया भी कोई। जियां बड्डे महाराज, द्वारका महाराज चली गे, अज्ज दुनिया रोंदी ऐ, पर इयां लिखने आह्ले ने आखेआ, संत जिन्नी चिर होंदे न साढ़े च, अस पन्छानदे नहीं, पर जोल्लै चली जंदे, फिर अस रोने आं। दादू दुनिया बांबरी, मड़ियां पूजन ऊत, जींदियां नूं मारन डांगा ते मरे तो मंगन पूत। एह् ओह् दुनिया। तो इस वास्ते मैं सनाना, सत्संग, संकीर्तन, सेवा, सुमरन, एह्दे कन्नै जुड़े रौह्ना चाहिदा। एह् तरने दे रस्ते न। जिसी नेईं कीर्तन औंदा, ओह् सेवा करो। जेह्ड़ा सेवा नेईं करी सकदा, ओह् बेहियै सुमरन करो। ओह्दे घर जाने दा कोई इक तरीका थोड़ी, बड़े रस्ते न। बस कोई ना कोई रस्ता फड़ी लैचे अस। उन्हें आख्या, मंजिल मिल ही जाएगी, भटकते ही सही, गुमराह तो वो है जो अभी घर से निकले ही नहीं। तुस घरा दा निकली पवो, रस्ते अपने आप लब्भी जाने। मैं सना दा, जिस दिन गंगेधर महाराज आए दे हे ना, ते सज्जनो, ओह् धुंध राती 9-10 बजी गे, ते साढ़ियां माइयां नरिये दी, मैं पुले उप्पर नरिये जा दा गड्डी लेइयै, अग्गें दिक्खेआ पुले उप्पर इन्नी धुंधू च पैदल जा करन रमैया। इसी आखदे सतगुरु। इत्थे इन्नी ठंडू कड्ढे दा नहीं कोई घरा दा औंदा, औंदा, लेकिन कोई शक्ति ऐ, कोई पावर ऐ, कोई ताकत ऐ जेह्ड़ी मजबूर करदी ऐ तुसें गी बिस्तरे चों बाहर निकलने वास्ते। इसी आखदे पूरे सतगुरु दी निशानी। खिच्च लगदी ऐ अंदर। घर गद्दे भी खान पौंदे ने, बंदा आखदा, "नहीं, चल पुले पर चलिए, उत्थे मेला लग्गे दे।" इ'यै खिच्च ऐ। और जित्थे खिच्च लग्गे ना, समझी लैना एह् सच्चे सतगुरु ने, एह् सच्चे संत ने। मतियां जगह ऐसियां होंदियां जित्थे चैह्ल पैह्ल बड़ी होंदी, पर खिच्च नहीं होंदी। मीरे गी बड़ी जगह गले लाया जंदा ऐ। जित्थे मीर औंदे ना, उत्थे बड़े गी गले लाया जंदा ऐ। बड़े सतगुरु असें दिक्खे ने, लेकिन जेह्ड़ा गरीबें गी गले लाए, ओह् साढ़ा मुर्शद ऐ। ओह् आखदा, "तेरे पल्ले कक्ख भी नहीं, तू आई जा, फिर भी तू मेरा ही है।" और राती उ'नें इ'यै गल्ल आखी, कि कोई जैसा भी होवे, उसी खट्टो, पर्दा पाओ, ओह्दे छिद्र नहीं दिक्खो, ओह्दे दोश नहीं दिक्खो। साढ़े भगवान आखदे कि कुसै दे दोशें गी दिक्खने कोलू पैह्लें अपने आप गी दिक्खो, मैं किन्ना बुरा आं, मैं किन्ना पापी आं। बुरा जो देखण मैं चला, बुरा न मिलिया कोई, जो तन खोजा अपना तो मुझसे बुरा न कोई। मेरे विच न गुरु जी गुण कोई, औगुणां दी मैं भरी आं। मेरे विच न, ताली, हाथ ऊपर होने चाहिए, गले घट। हाँ। सतगुरां कोलों मैं गुण पाया, सतगुरां कोलों, हारां वाले कोलों मैं गुण पाया, हारां वाले। नी मैं सदा सदा बलिहारी, औगुणां दी मैं भरी आं। नी मैं सदा नी मैं सदा सदा बलिहारी, औगुणां दी मैं भरी आं। नी मैं महाराज हुंदे कोलू बड़ी शिक्षा मिलदी ऐ। अज्ज लोक अपने मां-प्यो गी इ'यां रुलने वास्ते छोड़ी दिंदे। में ऐसे-ऐसे बंदे दिक्खे कि मां-प्यो बुड्ढे होई जान ते लोक नेड़े बी नेईं जंदे। जागत गै मूंह मोड़ी ओड़दे मां-प्यो कोलू। लेकिन महाराज जी हुंदे कोलू बड़ी बड्डी शिक्षा मिलदी ऐ। तुस दिखदे ओ कि महाराज होरें अपने माता-पिता गी कि'यां फुल्लें च रक्खे दा ऐ, रक्खे दा कि नेईं? किन्ना फुल्लें बिच उ'नेंगी रक्खे दा ऐ। उं'दे कोलू शिक्षा लैनी चाहिदी कि असेंगी बी अपने माता-पिता दी इ'यां गै सेवा करनी चाहिदी। बजुर्गें गी कदें बी बोझ निं समझदे। स्याने आखदे, घरै बिच कोई रुक्ख होवे ना, अगर घरै दे बाहर बेह्ड़े, ओह् फल भामें नेईं देवे, लेकिन छां ते ओह्दी होंदी गै होंदी, छां ओह्दी होंदी गै होंदी। जेह्ड़े बजुर्ग होंदे ने, घरै दी छां होंदे ने, इं'दा मान सम्मान करना चाहिदा। महाराज हुंदे कोलू बहुत कुछ सिक्खने गी मिलदा ऐ। संत दा जीवन गै समाज लेई प्रेरणा होंदा ऐ। संत समाज गी प्रेरणा देन आए दे होंदे न सज्जनो। सतगुरां कोलों मैं गुण पाया, सतगुरां कोलों, सतगुरां कोलों मैं गुण पाया, सतगुरां। नी मैं सदा सदा बलिहारी, औगणां दी मैं परियां, नी मैं सदा। जोरदार तालियां महाराज जी के लिए, खड़े हो जाएं सभी, स्वागत करें महाराज जी का। सभी बैठ जाएं, बैठ जाएं। औगणां दी मैं परियां, औगणां दी मैं। मैं चाहना इक निक्की जेही गल्ल तुहानू सुनानी ऐ, समां थोड़ा ऐ। मैं चाहना मिगी चुप्प दा दान बख्शेओ, थोड़ी जेही शांति बनाई रक्खेओ। सज्जनो, विश्वास बड़ी बड्डी चीज होंदी। चेला कौन? जिसी गुरु उप्पर पूरा विश्वास है, और विश्वास गै बड्डी भक्ति है। विश्वास विच कमी नहीं होन देनी। विश्वास गी इन्ना मजबूत बनाई लैना कि गुरु विच गै रब लब्भे सानू, गुरु विच गै परमात्मा लब्भे। सनांदे, थोड़ी इको घट कर। कलयुग दे विच गै इक रानी ही, जेह्दा नां हा रानी वैराग्यवती। केह् नां हा? रानी वैराग्यवती। मात्र 5 मिनट, क्योंकि ओह्दे बाद महाराज होरें सनाना। तो रानी वैराग्यवती सत्संग सुनदी, कीर्तने च चली जंदी। ते भाई, जिन्ने सच गी जानी लेदा होवे ना, ओह् सत्संग बिना नहीं रेही सकदा। एह् सच ही है। कल तुहानू परम पूजनीय बरिंदर जी महाराज सना करदे हे कि साढ़े विच कोई भी इत्थे 125 साल आह्ला बैठे दा, इ'यै गल्ल आखी ना उ'नें कल। उ'नें आखेआ, "125 साल आह्ला जेह्ड़ा ऐ, ओह् हत्थ चुक्को," ते कोई भी नेईं हा। सज्जनो, दिन ओह् नहीं रेह् ते दिन एह् भी नहीं रौह्ने। जद मरना ही है, तो फिर क्यों ना रब दा नां लेइयै मरचै। बोलो सतगुरुदेव भगवान। मौत अटल है, सत्य है, तो फिर हम अच्छे कर्म कर कर क्यों ना जाएं? क्यों ना मरने से पहले सत्य का संग कर लें? और सत्य हरि नाम, जगत सब सपना। सत्य हरि नाम। जब उसी सत्य को सिद्धार्थ ने जाना, तो सिद्धार्थ सिद्धार्थ नहीं रहे, महात्मा बुद्ध बन गए। कौन बन गए? महात्मा बुद्ध बन गए। तो रानी वैराग्यवती सत्संग सुनदी ही, सत्संग च जंदी। इक दिन कुतै चोर ओह्दे घर आई गे। चोर ने केह् कीता, दिक्खेआ सत्संगे च जंदी ऐ, सत्संग सुनदी ऐ। चोर ने सोचेआ, इसी ठगने दा तरीका बी उ'ऐ जेहा बनाओ। चोर ने केह् कीता, भगमी कपड़े पाई ले। केह् कीता? भगमी कपड़े पाई ले, सूट पाई लिया। जे खर्चा होंदा, बंदा संत बनी जंदा। संत बनने च कोई मता खर्चा नहीं। ओह् चोर साधु बनी गेआ ते चली गेआ रानी वैराग्यवती दे मैह्लें च। रानी वैराग्यवती ने ओह्दी बड़ी सेवा की। बिच रब दिखदी ही, संतें बिच। अगर ओह् होर शांति दा दान बख्शगे, ओह् आनंद आई जाग, मजाक नहीं। क्योंकि अज्ज में इ'यां थोह्ड़ा दिल बड्डा कीते दा, बाकी अंदरों कंबा दा ऐ, मारे दे सामने नहीं में सनाई सकदा। क्योंकि सूरज अग्गे दीए दी कोई औकात नहीं होंदी, कोई कीमत नहीं होंदी। अस दीए आं और सतगुरु भास्कर ऐ, सूरज ऐ। तो उन्हें हत्थ जोड़े कीते, आखन लगी, "अहो भाग्य कि अज्ज मेरे मैह्लें विच संतें दे चरण पे ने।" सचमुच जित्थे सतगुरु दे चरण पौन, ओह् थां पवित्र होई जंदे, ओह् थां तीर्थ बनी जंदे। तुसें दिक्खेआ ना, गुरु महाराज सना दे न कि गुरु नानक देव जी जित्थे जित्थे गे, उत्थे उत्थे गै तीर्थ बनदे गे। कंध साहब, पौंटा साहब, मंजी साहब, पत्थर साहब, जित्थे जित्थे गे, उत्थे उत्थे तीर्थ बनी गे। ऐसे घुमाते रहना, ठीक है? क्योंकि महापुरुष जिस चीज गी छूही ओड़न ना, लोग ओह्दे बी दर्शन करदे। मैं बताता हूँ तुझे कैसे घुमाना। ओह्दे बी दर्शन करदे। अज्ज तो 5-7 साल पैह्ले दी गल्ल ऐ, गंगू महाराज हुंदी जेह्ड़ी कमेटी ही, उ'नें मिगी चिट्ठी पाई ते कुल्ली सद्देआ सत्संग वास्ते, क्योंकि बड्डे महाराज सेरी कुल्ली, जित्थे ओह् डंगरें दी सेवा सुवा करदे हे, जित्थे छन्न हा, उत्थे गंगू महाराज होर हर साल जग करदे न। तो उत्थे सद्देआ, में गेआ। ऐसे करना ऊपर, ठीक है, इसको। जिसलै गेआ ते उत्थे उ'नें ओह् पत्थर दस्सेआ इक बड़ा बड्डा। में आखेआ, "महाराज, एह् पत्थर की दस्सा दे ओ?" आखन लगे, "इस पत्थरे गी बी लोक मत्था टेकदे न।" महां, "की?" उ'नें आखेआ, "इस पत्थर गी चुक्कियै बड्डे महाराज डंड मार कड्ढदे।" ओह् पत्थर बी पूजने होई जंदे, जि'नेंगी संत छूही ओड़े। ऐसे ऊपर कर देना, ठीक है, फिर जब स्टेज आएगी। अस बी उ'ऐ पत्थर गै न, लेकिन महाराज दा स्पर्श होआ ते पूजने होई गे। महाराज ने चुक्कियै ते इत्थै मंच उप्पर बाह्ली ओड़ेआ। बोलो सतगुरु देव भगवान की। बाकी सानू औंदा जंदा कक्ख नहीं है। साथ में घुमाते रहना, ठीक है? अब मैंने घुमा दी थोड़ी देर बाद। तो रानी वैराग्यवती ने उस चोर गी जेह्ड़ा साधु बनियै गेदा हा, ओह्दी खूब सेवा कीती। बेचारी थाली बिच लंगर पाइयै लेई आई, आखा दी, "महात्मा जी, लंगर छको।" आखा दा, "पैह्ले एह् सना, तूं नाम शब्द लेदा?" आखन लगी, "नेईं।" ते आखन लगा, "में इ'यां लंगर निं छकदा, में ओह्दे घरा दा रुट्टी खन्ना जेह्ड़ा गुरु आह्ला होवे, बेगुरे बंदे दे घर दी रुट्टी है निं खन्ना।" आखन लगी, "महाराज, तुसैं गुरु बनी जाओ, तुसैं देई ओड़ो गुरु मंत्र।" ते चोर सोचा दा, "अगर इत्थे गै देई ओड़ेआ गुरु मंत्र, ते में ते दाऽ लान आए दा, एह्दे घर कोई सन्न देन आए दा।" आखा दा, "इत्थे गुरु मंत्र नहीं थ्होंदा, में अघोरी बाबा आं, चल तुगी कुतै जंगल बिच गुरु मंत्र देना।" उस चोर ने रानी वैराग्यवती गी जंगल विच लेता। जिसलै गेई ते चोर ने आखेआ, "इस वृक्ष दे कोल खड़ोई जा।" इक बूह्टा हा सिद्धा गेदा। आखा दा, "इत्थै खड़ोई जा, हून में थोड़ी जल्दी सनां, क्योंकि समां नहीं है।" उन्नै आखेआ, "इत्थै खड़ोई जा बूह्टे कोल।" चोर ने उसी उत्थै बन्नी ओड़ेआ। रानी आखा दी, "गुरु जी, बन्ना दे की ओ?" आखा दा, "तुगी नहीं पता, जेह्ड़ा में गुरु मंत्र दिन्ना, में इ'यां गै दिन्ना, पैह्ले हत्थ पैर बन्नी लैन्नी आं।" बन्नी ओड़े, बज्झी। चोर जोल्लै बन्नी बैठा, फिर रानी वैराग्यवती गी आखन लगा, "इ'यां कर, में आया 1 मिनट कोई कम्म करियै।" आखा दी, "महाराज, तुसें कोल्लै औना?" तो आखदे, चोर बोलेआ, आखा दा, "होई सकदा मिगी 4-5 दिन लग्गी जान औंदे, पर तू जाएआं निं, तू इत्थै गै प्रतीक्षा कर।" चोर चली गेआ। चोर ने सन्न दित्ती, ओह्दे घर गेआ, जो असला उसला हा सारा चुक्कियै लेइयै सुन्ना नट्ठी गेआ। पर रानी वैराग्यवती दी श्रद्धा पक्की। में आखेआ ना, श्रद्धा बिच कमी नेईं होनी चाहिदी। में आखा ना, समग्री बिच कमी होई जाए, रब्ब आखदा मंजूर ऐ, पर श्रद्धा बिच कमी नेईं होनी चाहिदी। श्रद्धा पक्की होनी चाहिदी। श्रद्धा होवे मन विच, तां मंजूरियां हुंदियां ने। मेरे गुरां दे दरबार सब दियां आसां पूरियां हुंदियां ने। श्रद्धा पक्की होनी चाहिदी। रानी वैराग्यवती दी श्रद्धा पक्की ही, खड़ोई गेई उत्थे बूह्टे कोल गै। सज्जनो, 2-4 दिन जोल्लै लंघी गे, 5, चोर थोड़े औंदा हा, ओह् ते सन्न देइयै नस्सी गेदा हा, उसी ते रानी दा चेता गै भुल्ली गेदा हा। पर रब्ब गी याद है, भगवान गी याद है। रानी आखा दी, "गुरु जी, तुसें कदूं औना? में इत्थै बड़ी देर होई गेई बज्झे बज्झे।" सनांदे, भगवान ने नारद गी आखेआ, "नारद, जा, जाइयै उसी सना कि तूं जेह्दा इंतजार करा दी ऐ, ओह् कोई साधु नेहा, ओह् ते चोर हे, तुगी लुट्टियै चली गेदा ऐ।" पर नारद जोल्लै गेआ ना, ते उन्नै आखेआ, "रानी, तू बड़ी भोली ऐ, उठ, चल इत्थूं, में तुगी खोलन आए दा, में तेरा बंधन जेह्ड़ा ऐ, इसी तुगी बंधन कोलू मुक्त करन आए दा। ओह् चोर है जिसी तू गुरु मन्नी बैठी दी है, ओह् गुरु नेहा।" रानी वैराग्यवती आखा दी, "मारे, खबरदार इ'यां आखदे ओ, मेरा गुरु ऐ ओह्, ओह् चोर नेईं ऐ, मेरा मुर्शद ऐ, मेरे सदगुरु गी किश निं आखो।" सज्जनो, नारद ने इन्ना समझाया, लेकिन रानी निं मन्नी। आखदे, भगवान आपे आए, भगवान आपे आए। भगवान ने आखेआ कि में रानी परमात्मा आं, ओह् चोर ऐ जेह्दे उप्पर तू विश्वास करियै बैठी दी ऐ, चल में तेरा बंधन गी खोलां। रानी आखा दी, "महाराज, तुस भगवान हो, में तुसेंगी प्रणाम करनी आं, पर अज्ज बलिहार जावां अपने सदगुरु दे, जेकर मेरा सदगुरु मिगी इत्थै बनदा नेहा ते तुस औंदे नेईं, जेकर सदगुरु मिगी बनदा नेहा इत्थै ते तुस औंदे नेईं, में बलिहार जावां अपने मुर्शिद दे।" दिक्खो विश्वास, ओह् चोर, गल्ल विश्वास दी ऐ। सज्जनो, जिनेंगी रब्ब उप्पर विश्वास होंदा ना, मारे राती सनांदे हे, संत ते बड़े होए, पर मूर्तियां रविदास दियां गै तरियां, मूर्तियां रविदास दियां गै तरियां। गल्ल विश्वास दी। सज्जनो, भगवान ने भी बड़ा समझाया, लेकिन ओह् निं मन्नी। ओह्दे बाद च भगवान आखा दे, "हुन बाकी गल्लां छड्डो, न्हाड़े गुरु गी तुप्पो, न्हाड़े गुरु कुत्थै?" भगवान ने नारद गी भेजेआ, आखन लगे, "जा, उस चोरे गी तुप्पो, है कुत्थै ऐ?" जोल्लै चोर गी तुप्पेआ, उ'नें आखेआ, "जाओ भाई, थुआड़ी शिष्या थुआड़ा इंतजार करा दी।" ओह् आखा दी, "गुरु औग ते उ'ऐ खोलग, होर कोई मिगी खोली निं सकदा।" सज्जनो, जोल्लै चोर गेआ ना, ते खुश होई गेई, चाऽ चढ़ी गेआ सतगुरु गी दिक्खियै। आखा दी, "गुरु महाराज, तुस कुत्थै चली गेदे हे मिगी छड्डियै? कुत्थै चली गेदे हो तुस मिगी छोड़ियै?" आखदे, उस चोर ने जोल्लै भगवान गी भी खड़ोते दे दिक्खेआ और उस रानी दी श्रद्धा गी दिक्खेआ, चोरे दे मनै दी भावना भी बदली गेई। बोलो सतगुरुदेव भगवान। ओह्दी भी भावना मिटी गेई अंदरा दा, पाप खत्म होई गेआ। श्रद्धा सच्ची होवे, विश्वास पक्का होवे, ते धुर अंदर सफाई होंदे देर नहीं लगदी। और अगर विश्वास, श्रद्धा कच्ची ऐ, पक्की नहीं ऐ, तुस भावें जिन्ने मर्जी गोते लाई लैओ सत्संग च, कोई फायदा नहीं। तो अपने गुरु महाराज के चरणें कन्नै, महाराज जैसे महापुरुषों के चरणों में अटूट विश्वास और श्रद्धा को बनाए रखना है। यही हमें संत सदगुरु उपदेश करते हैं। बोलो सदगुरुदेव भगवान की। तो अब हमारे बीच में महाराज जी आए हैं, मात्र दो पंक्तियां मैं गुनगुनाऊंगा एक भजन की। पैह्ली बारी गाना ऐ, रातीं रियाज करा दा हा मैं ओह्दा। उ'नें निं पता ओह् चढ़ना ऐ कि नेईं चढ़ना, पर गाने दा प्रयास करने आं। बोलो सदगुरुदेव भगवान की। बोलिए सदगुरुदेव भगवान की। हो फड़ बंजली बजे तकदीर रांझना, हो फड़ बंजली बजे तकदीर रांझना, हो फड़ बंजली बजे। मैं बिना बाजे। बोलिए सदगुरुदेव भगवान की जय, सनातन धर्म की। तो आइए, अब हमारे बीच में महाराज जी बैठे हैं, उनके मुखारविंद से सुनते हैं। कभी मेरे अपने साझी संग में हुए तो नजारा बांधेंगे। बोलो सदगुरुदेव भगवान की जय। आइए महाराज जी, महाराज जी के लिए जोरदार तालियां। हाँ जी, जय सिया राम। ओम, ओम, ओम। सदाशिवनाथसमारम्भां रामानन्दादिमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्पराम्। रामानन्दमहं वन्दे वेदवेदान्तपारगम्। राममन्त्रप्रदातारं सर्वलोकोपकारकम्। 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 जगद्गुरु भगवान श्री रामानंदाचार्य महाराज। भगवान की जय। आज का यह शुभ दिन यज्ञ की पूर्णाहुति का शुभ दिन है। संत समागम का यह पूर्ण विराम दिन है प्रवचनों का। इस रघुनाथ आश्रम पावन स्थली पर, भगवान की इस पावन धरा पर, इस पावन स्थान पर, जहाँ पे चौं ओर भगवान ही भगवान है, भगवान भोलेनाथ भूत बावन जी का पावन दरबार, रघुनाथ सरकार जी का पावन दरबार, श्री राधा माधव जी का, माँ वैष्णवी देवी जी का, ठाकुरों का पावन दर्शन होते हैं यहाँ पे। हमारे बड़े ही आत्मीय प्रेमी मूर्ति संत श्री जोगिंदर शास्त्री जी महाराज। देखो, संत संसार में आते हैं और फिर चले जाते हैं, और संतों का आना और जाना, उनका जो कार्यकाल होता है, जो जीवन काल होता है, वह जाने के बाद पीछे कुछ छोड़ के जाता है। ऐसा छोड़ के जाता है, ऐसी यादें छोड़ के जाते हैं संत, जो कि जब तक पृथ्वी, आकाश, ये धरती मौजूद है, सूर्य चंद्रमा भगवान प्रकाशित करते हैं धरती को, तब तक उनकी यादें हमारे दिलों में, दिमाग में रहती हैं। संतों को पहचानना कोई आसान बात नहीं है, बहुत कठिन है। और संतों को पहचानने का सामर्थ्य सिवाय भगवान के किसके पास भी नहीं है। और भगवान तो संतों को पहचानते नहीं है, संतों से प्यार करते हैं। और मूर्ख लोग संतों को पहचानने की एक मूर्ख सा प्रयास करते हैं और फिर उसमें हार उनकी ही होती है। इसलिए कभी संतों को पहचानने की कोशिश नहीं करना, परीक्षा लेने की कोशिश नहीं करना है। संत पहले कैसे थे, अभी कैसे हैं, पहले क्या थे, अभी क्या है, ये सब बातों में उलझना नहीं है। बस संतों का आदर करो, सत्कार करो और उनके अनुसार चलो। अभी शास्त्री जी का जीवन काल आप देख रहे होंगे, जो आज से 20 साल पहले, 20 साल पहले से ही, 25 साल पहले से ही उन्होंने अपने जीवन काल में परमार्थ ही साधा है, परोपकार ही साधा है। तो उसके सिवा उन्होंने और कुछ किया नहीं है। तो ऐसा व्यक्तित्व संसार में हरि ओम। तो पिच्छे ब्यास गद्दी दे संतें दा भोजन होन लगा, महापुरुषें दा। तुसें गुरु जी हुंदे कोल सत्संग सुनदे रौह्ना शांति कन्नै। पैह्ले असें संतें दा पूजन, कन्या पूजन जेह्ड़ा ओह् असें कल रक्खे दा ऐ। अज्ज सिर्फ असें नौ देवियां पूजनियां, कल सारे इलाके दियां देवियां पूजनियां। तो संतें दा भोजन पिच्छे होआ दा ऐ, संतें दी सेवा होआ दी ऐ। तो दूसरा, महाराज जी होर सत्संग जारी रखङन। में जेह्ड़ा निक्के निक्के कम्म न ओह् पिच्छे करी लैन्ना, साधुएं दा भंडारा, देवियें दा पूजन, फिर बाकी कार्यक्रम जेह्ड़ा ओह् बाद च दस्सने आं। तो साढ़े त्रेवे दे सरपंच साहब आए दे न, असें इ'नेंगी बी बुलाया हा, तो उप्पर आई जाओ महाराज जी, इ'नेंगी सम्मानत करना असें। तो सत्संग तुसें सुनदे रौह्ना, क्योंकि इं'दे कोल टाइम थोह्ड़ा थोह्ड़ा ज्यादा ना। जय श्री राम, जय श्री राम। तो इस कार्यक्रम की सभी को बहुत बहुत शुभकामनाएं हैं। एह् साढ़े त्रेवे दे सरपंच, तुसें सारें गै इं'दा नांऽ सुने दा होना कि बहुत अच्छे सरपंच और बड़ी सेवा च, 24 घंटे सेवा बिच हाजिर रौंह्दे न। तो अपने दो शब्द रखन। जय श्री राम। धन्यवाद करन संतें दा। बहुत बहुत धन्यवाद महाराज जी। आज थुआढ़े चरणां च, साध संगत दे चरणां च। इत्थै आने वास्ते, एह् मौका देने वास्ते महाराज जी, थुआढ़े चरणां च सत सत नमन। महाराज जी, हमेशा निक्कियां निक्कियां गलतियां हुंदियां रैंह्दियां, उन्हां नूं सिद्धा भी करदे आ। पर अज्ज जो रौनकां तुसीं लाइयां इस जगह दे उत्ते, और खास करके जिन्नी साडी संगत प्यार नाल सत्संग सुनदी आ, सब दा ध्यान महाराज जी वल आ। और सारियां दियां अक्खां इस चीज नूं तरस रहियां ने, महाराज जी स्टेज ते कदों आणगे। देवी जी साडे कोल बैठे ने, इक मां वाला प्यार देवी जी तों हमेशा मिलेआ। और इक अगर मैं कहां, मैं बहुत दूर तों हां, पर महाराज जी ने हमेशा इक धियां वाला प्यार दित्ता मैनूं, और कोशिश करदी हां कि महाराज जी दे चरणां विच रवां। कम्म काज बहुत बिजी हुंदी आं, महाराज जी नूं पता। 3 दिन दा प्रोग्राम मेरे कोल घर भी हुंदा, 1 जनवरी तों लैके 3 जनवरी तक। और महाराज जी ने पहली बार 4 जनवरी नूं अपना प्रोग्राम करके मैनूं इत्थे आउण दा मौका दित्ता, क्योंकि हमेशा डेट सेम हुंदी। महाराज जी, ओहदे वास्ते मैं तुहाडा जिन्ना भी शुक्रिया करां, ओह घट्ट आ। कि जेकर सेम डेट होवे तां मैं नहीं निकल सकदी। 3 तरीक नूं घर भी प्रोग्राम हुंदा, अखंड पाठ साहब दा भोग हुंदा। और अज्ज 4 तरीक नूं महाराज जी ने रंग बन्ने आ। महाराज जी, एह् तुहाडे चरणां पिच्छे सारी संगत और खास करके मैं चरणां दी धूल तों भी थल्ले आं। धूल भी नहीं कह सकदी कि मैं धूल। महाराज जी दे चरणां दे विच कोटि कोटि नमन। अगर महाराज जी कोई गलती होई होवे, खिमा दी याचक हां। और महाराज जी, इवें ही आशीर्वाद बनाए रखो। ये नवें साल दी शुरुआत आ। और जदों ये भंडारे दा इन्हां ने टाइम रखया होया, ये विष्णु यज्ञ दा टाइम रखया होया, वो इन्ना वधिया कि बीते साल भी नहीं चलिया और आने वाला साल भी नहीं चलिया। क्या बात, क्या बात। मैं देख रही हूँ, 26 दिसंबर तों स्टार्ट होया और 4 जनवरी नूं समापन आ। कहण दा भाव कि सारे योग इकट्ठे कर ले। असीं जेहड़ा बीत गया ओहनूं भी ले लिया ते जेहड़ा आउण वाला ओहनूं भी ले लिया। बहुत घट्ट संगत इस गल्ल दा महत्व भी समझदे आ, समझदे ओही जिन्हां नूं जानकारी होवे, ज्ञान होवे, उस गुरु दा ज्ञान होवे। महाराज जी, बहुत बहुत धन्यवाद इत्थे बुलाउण वास्ते, आशीर्वाद देण वास्ते, संगतां दे दर्शन कराउण वास्ते। जय श्री राम। साढ़े तरेवे दे सरपंच साहब बहुत ही ईमानदार और सेवा च हाजिर होंदे न। हून असें इ'नेंगी एमएलए बनाना। जय श्री राम, जय श्री राम। ओम ओम। बहुत अच्छा। श्री वृंदावन धाम की जय। श्री वृंदावन बिहारी लाल की जय। राधा वल्लभ लाल की जय। लाडली सरकार की जय। श्री राम गोवर्धन भगवान की जय। बांके बिहारी लाल की जय। श्री राधा रानी सरकार की जय। हां, इक मिनट, फड़ो, इ'यां फड़ो। ब्रज धाम की जय। ब्रजराज किशोरी जू की जय। ब्रजराज किशोरी जू की जय। लाडली मेरी सरकार की जय। लाडली मेरी सरकार की जय। बावली मेरी सरकार की। सभी ने सर्वप्रथम अपने दोनों नेत्रों को बंद करना है और अंदर में झांकना है। अंदर में श्री लाडली सरकार जो विराजमान है। जहां भी मैं देखूं, जिधर भी मैं देखूं, हे सलोने, हे सरकार, हे सांवरिया, तू ही नजर आए, तू ही नजर आए। वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः। सभी में भगवान देखने वाला, सभी में परमात्मा देखने वाला, परमेश्वर की छवि देखने वाला ऐसा महान आत्मा बड़ा दुर्लभ है। जो ध्यानस्थ है, और चहुं ओर तुकाराम महाराज जी जब ध्यानस्थ हुए 14 दिन के लिए, परीक्षा भी लेते हैं। 15 दिन में, 15वें दिन, जिसको हम इन आंखों से देख नहीं सकते हैं, कानों से सुन नहीं सकते हैं। अप्रैल की 12 तारीख, हनुमान महाराज जी का जन्मदिन आ रहा है। सिद्धपीठ श्री हनुमान धाम में। सारे शांति कन्नै महाराज सत्संग श्रवण करो। हां, शांति बनाए रखो। तुसें पता ही है किड्डे बड्डे संत तुहानू प्रवचन करा दे न, थोड़ा शांति। सिद्धपीठ हनुमान धाम में, जो कि अभी हनुमान धाम में कलिकाल के प्रचंड देवता एक हनुमान जी महाराज है, जो राम जी के भक्त है, परम उपासक है राम जी के, और एक परम उपासक है कृष्ण महाराज जी के। परम उपासक कृष्ण महाराज जी के कलिकाल में जिनका नाम अमर है, ऐसे खाटू श्याम जी के बाबा श्याम महाराज जी का दरबार, भव्य दरबार बन रहा है सिद्धपीठ हनुमान धाम में, काजिया बड़ियाल गांव में। सभी को पता ही है, 125 ऊंचाई फुट का मंदिर बन रहा है और बाबा जी का एक विग्रह, मस्तक, सिर की प्राण प्रतिष्ठा, खाटू श्याम जी का जो जन्मोत्सव आता है, उस जन्मोत्सव पर बहुत बड़ा कार्यक्रम होगा, जिसमें कि बाहर के स्टेटों के लोग भी आएंगे। राजस्थान से जो खाटू श्याम जी के जो प्रधान है, मंदिर प्रधान है, वो भी वहाँ पे पधारेंगे। तो ऐसा जो सिद्धपीठ श्री हनुमान धाम में बहुत बड़ा दरबार बनने जा रहा है और जम्मू कश्मीर का पहला दरबार होगा ये। इतना बड़ा मंदिर खाटू श्याम जी का अभी तक जम्मू कश्मीर में बना नहीं है। 12 तारीख को, अप्रैल की 12 तारीख को हनुमान जी का जन्मोत्सव के उपलक्ष्य पर एक विराट सुंदरकांड का संगीतमय पाठ होने जा रहा है, जो कि राजस्थान से मंडल, सुंदरकांड मंडल पधार रहा है, जिसमें कि 100 की संख्या में मंडल के सदस्य पधारेंगे और संगीतमय पाठ होगा सुंदरकांड का, दिन का ही पाठ होगा। तो सभी ने उस सुंदरकांड के पाठ करने के लिए और उसका आनंद प्राप्त करने के लिए पधारना है सभी ने। और बालाजी का एक चांदी का दरबार भी उसमें प्राण प्रतिष्ठा होगी, जो कि 51 किलो चांदी का दरबार है बालाजी का, बड़ा प्राचीन दरबार है। तो उस दरबार के विशेष दर्शन करने के लिए, हनुमान जी के दर्शन करने के लिए सभी ने पधारना है। और इसमें संतों का भंडारा भी होगा और बड़ी बड़ी अच्छी मूर्तियां और पधारेंगी अयोध्या जी से, वृंदावन से, किधर से आ रही है? सभी स्थानों से मूर्तियां पे आएंगी। सभी ने दर्शन प्राप्त करने के लिए जरूर पधारना है। रात्रि के समय भजन संध्या का विशेष कार्यक्रम रखा गया है, जो कि राजस्थान से सिंगर पधार रहे हैं। बारी बारी करते हैं। हनुमान जी का गुणगान करने के लिए। तो आइए, अपने मन को शीतल करते हुए, मन को प्रफुल्लित करते हुए, मन को आनंदित करते हुए, मन को परमानंदित करते हुए कृष्णमय वृंदावन की ओर लेके जाए। अभी ऐसा आभास करना है कि हम सब वृंदावन में हैं, और है भी वृंदावन ही है। जहाँ पे सत्संग होता है, कीर्तन होता है, वही तो वृंदावन है, वही तो अयोध्या है। श्री बालकृष्ण लाल की जय, लाडली सरकार की जय। राधा, राधा। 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 राधा, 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 सभी ने आंखों को बंद करना है और वृंदावन की ओर अपने आप को मोड़ना है। श्री राधे। सब लोग बैठे श्री राधे। देखो, जीवन का सार है राधा, प्रेम का तत्व है राधा, कृष्ण तत्व है राधा, श्याम तत्व है राधा। हमारे भक्ति का सार है राधा, वेदों का सार है राधा, राधा का नाम का गुणगान जीवन में हो जाए तो बेड़ा पार हो जाए। जीवन का बेड़ा पार हो जाता है। गोलोक धाम किसको जाना है? जहाँ पे श्यामा श्याम विराजमान रहते हैं। देखा ना, वृंदावन में संत शरीर शांत हो जाता है, संतों का, ब्रज संतों का। और जब उनका शरीर शांत हो जाता है तो उनके नाम के पहले क्या लिखा होता है? गोलोक धाम वासी। स्वर्ग धाम वासी नहीं लिखा होता है, गोलोक धाम वासी। तो हमको यदि गोलोक धाम वासी बनना है तो वृंदावन को समझना है, ब्रज को समझना है, ब्रज तत्व को समझना है। वृंदावन के कण कण में, ब्रज के कण कण में राधा नाम व्याप्त है। राधा नाम व्याप्त है। पत्ता पत्ता भी राधा राधा बोलता है, राधा राधा कहता है, राधा राधा नाम का गुणगान करता है। पत्ता पत्ता, डाल डाल, पात पात पे राधे राधे होता है। आप वृंदावन में जाते ही होंगे बहुत सारे भक्त, तो आपने रिक्शा में बैठे होंगे आप, एक ऑटो रिक्शा, आजकल तो बैटरी वाले रिक्शा चल रहे हैं, बैठे होंगे तो रिक्शा वाला आपके पास आके खड़ा हो जाता है, ये नहीं बोलता है कि भैया आपको कहाँ पे जाना है, माता जी आपको कहाँ पे जाना है, बहन जी आपको कहाँ पे जाना है, ये नहीं बोलता है ना। वो बोलता है राधे राधे, कहाँ जाना है, राधे राधे, कहाँ जाना है। मतलब हर एक जबान पे, हर एक जिह्वा पे राधे राधे होता है। जब हम वृंदावन में कुंज गली में डोलते हैं, फिरते हैं, तो चहुओर आपको क्या कान में आवाज आती है? इधर उधर की बातें नहीं सुनाई देती, राधे राधे सुनाई देता है कानों को। ये कानों के पर्दों को राधे राधे की आवाज सुनाई देती है। बंदर भी राधे राधे बोलते हैं, चश्मे लेके जाते हैं बंदर, बड़े चालाक बंदर हैं, बड़े चतुर बंदर हैं वृंदावन के। चश्मे लेके जाते हैं माताओं के कि बदले में कुछ मिल जाए, फ्रूटी मिल जाए, तो फ्रूटी देनी पड़ती है फिर। तो मोर भी राधे राधे बोलते हैं। आप बरसाना में मोर कुटी गए होंगे तो मोर दिखाई पड़ते, तो मोरों की आवाज क्या सुनाई देती है? राधे राधे की सुनाई देती है। राधे। देखो, राधा राधा आप एक बार जप के देख लो, बस एक बार, क्या होता है आपके अंदर में, क्या उथल पुथल होती है, तरंगे निकलने लगेंगी अंदर से, आत्मिक तरंगे, परमात्मिक। जो कोटि जन्मों का आपका जो प्रेम है, वो ऐसी निकल, उस परमात्मा में आप विलीन हो जाओगे। देखो, हमारा यही नहीं कि हमें यहाँ पे रहना है, इस धरती पे ही रहना है। आए हैं तो जाएंगे, राजा रंक फकीर। सभी आएंगे तो सभी जाएंगे। हमने पहले कहा ना, सभी आएंगे और सभी जाएंगे। लेकिन यहाँ पे जीवन को धन्य करके जाना है, जीवन को ऐसा बनाना है कि दुनिया याद करे। अभी शास्त्री जी महाराज ने जीवन ऐसा कमाया है कि जाने के बाद भी दुनिया याद करेंगे, स्थान रहेगा। और इस स्थान में ऐसी ज्ञान चर्चा, ऐसी साप्ताहिक ज्ञान चर्चाएं होती नहीं, नहीं रुकी। ज्ञान रुकता नहीं है, ज्ञान रुकता नहीं, ज्ञान चलता रहता है। बड़े बड़े संत महाराज आए इस धरती पर, बड़े बड़े महापुरुष आए, लेकिन उनके ज्ञान अमर है। शरीर बेशक शांत हो गए, शरीर नहीं रहे, लेकिन ज्ञान उनके अमर है। अभी रविदास महाराज जी का ज्ञान अमर है, कबीर महाराज जी का ज्ञान अमर है, एकनाथ महाराज जी का ज्ञान अमर है, तुकाराम महाराज जी का ज्ञान अमर है, गुरुदेव श्री नानक महाराज जी का ज्ञान अमर है। हमारे जो गुरु हुए, हमारे जो गुरु हुए, मुख्य गुरु हुए हमारे 10 गुरु उठा के देख लो, रोंगटे खड़े हो जाएंगे हमारे, सोई हुई आत्मा जग जाएंगी। ऐसे उनकी इतिहास है। हाल ही में शहीदी दिवस मनाए गए हैं। हम लोगों को शहीदी दिवस याद नहीं है। हमको क्या याद है? यीशु, यीशु याद है हमको। यीशु क्या है? यीशु भला क्या है? लेकिन वो हमको याद है। बच्चों को हम कोई नाटक बाद में जो बनाते हैं, वो बना के स्कूलों में भेज रहे हैं। क्या हम कहाँ जा रहे हैं? हम हमारा प्राचीन इतिहास भूलते जा रहे हैं। तो आइए, वृंदावन की ओर दोबारा लौट पड़ेंगे। श्री राधा नाम संकीर्तन की जय, जय। राधा रानी की जय। राधा, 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 राधा। राधा, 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 राधा। शरीर को थोड़ा सा डोला, मुख से राधा नाम और हाथ से प्रेममयी ताली। महाराज जी बोल रहे हैं, मस्ती में गाइए। राधा, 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 राधा। संत भगवानों का होने वाला है, जिसमें कि जम्मू कश्मीर प्रांत से संत पधारेंगे और इस स्थान पर शास्त्री जी महाराज का चादरपोशी का कार्यक्रम भगवान की आज्ञा से, भगवान की इच्छा से, भगवान के आशीर्वाद से, संतों के आशीर्वाद से होने वाला है। और उस कार्यक्रम की महीना 2 महीना पहले तैयारी सभी ने करनी मिलजुल के। और 12 अप्रैल को सभी ने स्मरण रखना है कि हनुमान जी का जन्मदिन है, हमने हनुमान धाम पधारना है। और सुंदरकांड का बड़ा विराट संगीतमय कार्यक्रम होने वाला है। आपने अभी तक ऐसा कार्यक्रम देखा नहीं होगा। राजस्थान से पुराना मंडल है उनका, 35 साल पुराना मंडल है हनुमानगढ़ से। तो वो मंडल के सदस्य बालाजी का दरबार लेके, चांदी का दरबार लेके सिद्धपीठ हनुमान धाम में आएंगे। एक दिन पहले ही आ जाएंगे। और दिन का कार्यक्रम है सुंदरकांड का, और संतों का दर्शन भी होगा सभी को, संत दर्शन का लाभ भी प्राप्त होगा। बालाजी महाराज के उस दिव्य विग्रह के दर्शन भी होंगे, और हनुमान जी का जहाँ पे स्थान है, उन हनुमान जी के दर्शन प्राप्त होंगे। तो सभी ने 12 अप्रैल को पहुंचना है। चैत्र शुक्ल पूर्णिमा का दिन है उस दिन, इसी डेट पर, आज 4 तारीख है अंग्रेजी महीने की, तो जनवरी महीना है 2025 में, तो अगले साल 2026 में ये कार्यक्रम होना है। तो 7-8 दिन का कार्यक्रम तो चलेगा ही, लेकिन लास्ट दिन विशेष रूप से संतों का भंडारा होगा और चादरपोशी का विशेष कार्यक्रम होगा। श्री हनुमान जी महाराज की जय। अभी शास्त्री जी महाराज। हरि ओम नारायण। बोलो यज्ञ नारायण भगवान की। यज्ञ नारायण भगवान दी जय इस करिए कि साढ़ी पहचान गै यज्ञ भगवान कन्नै, क्योंकि अस यज्ञ शुरू कीते हे ते यज्ञ दी गै किरपा, यज्ञ कन्नै गै सब कुछ सानू प्राप्त होआ। लोक त्रेता युग च जग होंदे हे, इस तो हून तुसें दिक्खेआ, हर साल दी तरह इस साल भी साढ़ा जग भगवान ने कबूल कर लिया। निर्विघ्न एह् जग जेह्ड़ा ऐ, अज्ज विराम दी तरफ जा दा ऐ। एह् 19वां जग ऐ, 19 साल लगातार होया ऐ। कलयुग बिच 19 साल बड़े होंदे न, 40-50 साल दी उम्र होई गेई ऐ। 19 साल लगातार होया इत्थै जग होंदे, ते फिर की लोकें दियां मनोकामना पूरियां होङन यार? दस्सो, जित्थै इन्नी पूजा, सिर्फ ओह्दी मनोकामना इत्थै पूरी नहीं होंदी जेह्ड़ा विश्वास गी नहीं लेइयै औंदा। सच्च में आखा ना, सच्च में आखा ना, जेह्दा विश्वास ऐ हनुमान जी दे प्रति। एह् 3 तरीक जेह्ड़ी मनाने आं, अस हनुमान दी मनाने आं। 3 सितंबर 2006 दे विच हनुमान जी दा असें इत्थै स्थापना कीती ही। 2006 च 40 दिन तिन्न पंडितें जप कीता हा, 40 दिन इस जगह च हनुमान गी असें बठाया हा। स्वांखे दे महंत रतननाथ होरें उसलै उस झंडे गी स्थापना उंदे राहें असें करवाई ही महंतें कोलों। तो एह् 19 साल लगातार होई गे, 19वां जग साढ़ा, भगवान ने साढ़ी पूजा कबूल कीती ऐ। मैं दो चार गल्लां करनियां न, बड़ियां ध्रोइयै सुनने आह्लियां थुआढ़ियां। लोक आखा दे कुंभ जाना, कुंभ जाना, मैं आखना कुंभ चलिए ते इत्थै आई गेदे कूला, तीरथ चलिए इत्थै आई गेदे, कुंभ गै चलिए इत्थै आई गेआ। कुंभ च केह् ऐ? कुंभ च बी इ'यै संतें दे दर्शन ते सत्संग। कुंभ गै चलिए इत्थै आई गेआ। जेह्ड़ा तुसें कुंभ च जाइयै दिक्खना, ओह् इत्थै दिक्खा दे ओ। हून मिगी मीडिया आह्ले पुच्छा दे हे, साढ़े जम्मू J&K दी मीडिया टीम आई दी ही। हून मेरे कन्नै पिच्छे क्वेश्चन करा दे हे, जिसलै मैं साधुएं दी पूजा करा दा हा, कन्या पूजन करा दा हा, कि महंत जी, एह् जग करने दा थुआढ़ा केह् लक्ष्य ऐ, किस लेई तुस एह् जग करदे ओ हर साल? ते मैं उ'नेंगी आखा दा हा कि साढ़ा जग करने दा लक्ष्य एह् ऐ कि अस बार्डर दे लोक आं, गरीब लोक आं। अस कुतै दूर दराज नेईं जाई सकदे, कम्में काजें आह्ले लोक आं, डंगर बच्छा घर रक्खे दा ऐ, खेती बाड़ी ऐ साढ़ी। अस ना प्रयाग पुज्जी सकदे, ना हरिद्वार पुज्जी सकदे रोज। गरीब लोक आं, खिच्चियै गुजारे होआ दे साढ़े। इस बार्डर इलाके दी अमन शांति लेई अस एह् जग करने आं कि साढ़ा बार्डर इलाका सुरक्षित रवे, साढ़े बार्डर इलाके दे लोक भगवान दी भक्ति करन, संतें दे दर्शन करन, राम कथा सुनन, और साढ़ी नौजवान पीढ़ी जेह्ड़ी ऐ, ओह् ऐबें कोलू बची दी रवे, नशें कोलू बची दी रवे, ते उ'नेंगी सत्संग दा नशा लग्गी जाए। फिर मैं उ'नेंगी एह् आखा दा हा कि अस ऋषियें मुनियें दी संतान आं। ऋषियें असेंगी गोत्र दित्ते दा ऐ, साढ़े उप्पर ऋषियें दा ऋण ऐ। ते ऋषि केह् करदे हे? जग। ऋषि केह् करदे हे? पूजा। ऋषि केह् करदे हे? पाठ। ते जिंदी अस संतान, अस ओह् कम्म कैह्ली छोड़ी ओड़चै? असें बी उ'ऐ कम्म करना, यज्ञ करने, पूजा करनी, पाठ करनी। पिच्छे थोह्ड़ा रौला घट्ट पाएओ भाई, एह् जेह्ड़े पिच्छे पार्टी ऐ। तो अज्ज प्रसाद जग्गे दा सिर्फ मैं देना ऐ। तो साढ़ा जग करने दा लक्ष्य एह् ऐ हर साल कि साढ़े बार्डर इलाके च शांति बनी रवे, साढ़े नौजवान पीढ़ी भैड़ियें आदतें कोलू बची दी रवे, साढ़े बच्चे मां प्यो दी सेवा करन, गुरुएं दी सेवा करन, संतें दी सेवा करन, मंदरें जान। ते जेह्ड़ा सत्संग सुनने आह्ला बच्चा ना, ओह्दी बोली च तुस फर्क दिक्खेओ, ते जेह्ड़ा सत्संग नेईं आह्ला बच्चा नेईं औंदा, ओह्दी बी बोली च तुस फर्क दिक्खी लैएओ कुतै। जेह्ड़े बच्चे सत्संग च औंदे ना, इक ते ओह् पैरें हत्थ लांदे नी, दूआ जय श्री राम आखदे न। जेह्ड़े सत्संग नेईं औंदे, ओह्दी बोली च दिक्खेओ डैंजी, ओह् मां प्यो गी बी गालां कढदे न। सत्संग दा इन्ना प्रभाव ऐ महाराज जी। तो एह् साढ़े गुरु जी तुसेंगी सना दे हे, एह् साढ़े इस पूरे इलाके दी शान ऐ। हनुमत धाम काजियां पटियाल जाइयै तुस कदें दिक्खो, आ हा हा, बद्रीनाथ बनाई ओड़े दे न। दूरा दूरा महापुरुष औंदे न, महाराज जी दिक्खियै रूह खुश होई जंदी। संत केह् न? संतें देइयै जाना ऐ, ओह् असें गै सांभना ऐ, ओह् असें लोकें दी गै संपत्ति ऐ। संतें केह् लेइयै जाना? साढ़ी टौह्र बनाइयै जाना, साढ़ी शान बनाइयै चली जंदे संत। संत देइयै जंदे, संत लेइयै कक्ख निं जंदे। हून एह् सत्संग घर तुसेंगी बनाइयै देई ओड़ेआ, तुस कट्ठे बेहियै राम राम जप्पा दे ओ, कुछ देइयै गे ना संत तुसेंगी। ते इत्थूं दा जोगिंदर साहब आखदे भी इक इट्ट कन्नै निं लेनी, शरीर बी कन्नै जाना ते इट्ट कुत्थूं जानी कन्नै? पर जब तक इत्थै कंडोल घैंटियां बजदियां रौह्ङन, सत्संग कीर्तन होंदे रौह्ङन, थुआढ़ा स्वर्ग चों कदें पतन नहीं होई सकदा, थुआढ़ा स्वर्ग नहीं तबाह सकदा। तो गुरु जी सना दे हे हून कि अगले साल जे बंसी आह्ले ने चाहेआ ते विशाल संतें दा भंडारा होग। साढ़े जम्मू कश्मीर दे जिन्ने संत, बाहर दे संत, विशाल संतें दा इक इत्थै समागम होग। पर उं'दी संतें दी व्यवस्था ते असें करनी ना सारें, उं'दा रौह्ने दा, उं'दा खाने दा, ओह् ते असें ही करने पौने। ते दूआ उ'नें दस्सेआ भी चादर दित्ती जाग। चादर दा मतलब समझे तुस? नेईं समझे तुस? में तां आखा दा ना, मीडिया आह्ले पुच्छेआ, महां, अस बार्डर दे लोक गरीब आं, इ'नेंगी सिर्फ सिद्धी सिद्धी भाशा चाहिदी ऐ। चादर दा मतलब एह् है कि जोगिंदर शास्त्री गी अगली बारी महंत घोषित कीता जाग। कि इस बार्डर इलाके दा पूरा महंत जेह्ड़ा ओह् जोगिंदर शास्त्री होग। चादर दा एह् मतलब ऐ। ओह् फिर जेह्ड़े बड्डे बड्डे संत महंत होंदे, ओह् फिर सर्टिफिकेट दिंदे। बाह्रा जेह्ड़े बड्डे बड्डे महंत आंदे, ओह् इक सर्टिफिकेट दिंदे, डिप्लोमा। जि'यां अस कोई डिग्री करी लैन्ने आं 4 साल दी, ते फिर ओह् साढ़े कोल डिप्लोमा निं होंदा। ते इ'यां हून असें जोगिंदर शास्त्री गी पूरे संत समाज ने इक सर्टिफिकेट देना, डिप्लोमा देना, डिग्री देनी ऐ कि इस बार्डर इलाके दा जेह्ड़ा महंत ऐ, ओह् जोगिंदर शास्त्री अगले साल बनग। ते तुसें खुशी ऐ नेईं? पिछले ते बोले गै नेईं। गुरु जी दिक्खो, सारी संगत खुश ऐ। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की। तो एह् महंती लैने लेई कुंभे दे विच जाने पौंदा, करोड़ां रपेआ खर्चने पौंदा, ते संत तुसेंगी मुफ्त देन आवा दे न, ते फिर केह्ड़ी चीज ऐ मुफ्त थ्होई जानी? संतें गी पता ऐ गरीब संत ऐ, एह्दी संगत गरीब ऐ, ते कुत्थूं बेचारे 10-10 रपेऽ। महाराज जी, में दिक्खना थुआढ़ी मेह्नत, तुसें लोकें दी मेह्नत। में 9 दिन इ'यै खट्टा पर बेहियै दिखदा रौंह्दा हा, कोई बी माता, भैन, भ्राऽ, बजुर्ग खाल्ली नेईं औंदा। 9 दिन खाल्ली में कुसै गी औंदे निं दिक्खेआ, भामें कोई गोभी दा गै फुल्ल लेइयै आया, पर जरूर आया, तां चला दा एह् कम्म। भामें कोई बिस्कुट गै लेइयै आया, जरूर आया। ते जित्थै सारे लेआनने आह्ले होन, उत्थै महाराज जी की निं इ'यै नेह् सम्मेलन ते भंडारे चलदे? हैं? किन्नी अच्छी शिक्षा गुरु लोक, संत लोक सानू देइयै। तो एह् साढ़े गुरु जी हुंदा आखने दा मतलब, में डोगरी च समझाऊं, हून में समझ सारें गी आई होनी। इ'यां तुस सोचा दे पता निं केह्ड़ी चादर देनी ऐ महाराज। मतलब संतें इत्थै बठाना, फिर संतें महंती देनी, ते ओह् महंती फिर लग्गी जानी मिसवार। फिर लग्गी जाना कन्नै 108। गुरु जी आखा दे, फिर तुसें केह् आखा करना? 108 संत श्री जोगिंदर शास्त्री महाराज जी। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। अग्गें सिर्फ जोगिंदर शास्त्री, फिर 108 लग्गी जाना, डिप्लोमा डिग्री लब्भी जानी। ते जिसलै डिग्री लब्भी ते फिर नौकरी लब्भी, नौकरी पक्की। विदुर ने आखे दा ना, सतगुरु तेरी नौकरी सबसे अच्छी और सबसे खरी। संतें गी पता ऐ, गरीब संत ऐ बेचारा, भोला भाला ऐ, ग्राईं ऐ, ते संगत बी एह्दी भोली भाली ऐ। ते नेईं ते महाराज जी, करोड़ां रपेआ देओ ते महंती लभदी ऐ। हां जी, कुंभें दे बिच जाइयै ते इन्ना ज्यादा ते इत्थै घर लब्भी जानी, घर लब्भी जानी महाराज जी। इक बारी ताड़ी मारी ओड़ो। कन्नै ओह् महापुरुष तुसेंगी दिक्खने गी लब्भने, जिनें मनती देनी कि तुसें फिर दिक्खना कि अस धरती उप्परा जां कुतै सचखंड च चली गेदे। तुसेंगी मसूस होना कि अस प्रयाग ते नहीं आई गेदे, कूला ना प्रयाग पुज्जी गेदे। तो मैं तां सनांदा हा, बड़ा बड़ा धन्यवाद संतें दा, गुरुएं दा, सारी संगत दा, सारी संगत। अपने नां दी इक ताड़ी मारो। हून इक बड़ा मेरे नां दी मारो। इक गुरु जी हुंदे नां दी मारी। इक मारो साढ़े राकेश जी, संजू जी, देवी जी हुंदे नां। इक मारो साढ़े सेवादारें दे नां दी। भाई दिक्खो, हून सुनो मेरियां गल्लां। जेह्ड़ा तुसें लप लप 9 दिन चौल दाल इत्थै पजाए न, जरूरी सूचना ऐ। ओह् असें चौल दाल इ'यै लेआ इक बड़ा बड्डा सम्मेलन अस हरिद्वार करन लगे, गंगा दे किनारे। जेह्ड़ा बी कोई राशन पानी बचेआ, असें गंगा दे किनारे जाइयै लाना। कदूं? 7 अप्रैल कोलू लेइयै 13 अप्रैल बसाखी आह्ले दिन, 8-9 दिन इ'यै लेआ सम्मेलन इक गंगा दे कंढे करन लगे अस, बड़ा बड्डा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। एह् मौका बार-बार नहीं लग्गना। अजें ओह् लोक केई बारी पछतांदे न। तो मैं सना दा हा कि मते लोक हून गल्लां करदे पछतांदे, बड़े पछतांदे, समां लंघी जाए ते पछताने पौंदा। आखदे शास्त्री संत श्री द्वारका नाथ शास्त्री गे हे, कर्मे आह्ले लोक ओह्दे कन्नै जेह्ड़े हरिद्वार गे हे। अज्ज जेह्ड़े नेईं गे ते ओह् पछतांदे। असें हून गंगा दे किनारे इक बड़ा विशाल सम्मेलन और जग करना। कैह्ली करना? मिगी पता कि बार्डर दी दुनिया गरीब ऐ। जे इ'नें 7 दिन गंगा रौह्ना होवे ना, ते रोज दा अगर एह् 1000 रपेआ बी कमरे दा कराया देङन, ते 7000 इं'दा कराया बनी जाना बेचारे दा। ते रुट्टी बी रोज खाङन दो टैम, ते 500 दी रोज रुट्टी ला, ते तां बी इं'दा 7-8 हजार रुट्टी दा बनी जाना। मैं चाहना इक बारी फ्री सारी दुनिया गी गंगा नोआली ओड़ां, फ्री, फ्री लेई जानी सारी दुनिया, फ्री सारी। उत्थे पता लगे कि जम्मू गै जम्मू ऐ, हरिद्वार दी सड़कें पर डोगरी गै बलोंदी लब्भे, लोक आखन, "आई कुत्थूं गे न?" जि'यां मिगी इक गल्ल चेता आई, हून में तुसेंगी सनान लगा डोगरी दी गल्ल। गनी श्याम साढ़ा बिश्नाह दा उसलै जींदा हा बेचारा, ते मेरे कन्नै बड़ा प्यार होंदा, तुसेंगी पता, कट्ठे प्रोग्राम करदे। गनी श्याम हुंदी इक भूआ हा दिल्ली, ओह् मरी गेई। सुनियो गल्ल, सनां जां रैह्न देआं? गनी श्याम ने हेलो, बोल शास्त्री जी महाराज की जय। अच्छा भाई, चिड़ी दा इक गल्ल आखा दा, में गुबर नहीं कड्ढना, 2 मिनट सिर्फ देने न जी। हेलो, जो शास्त्री महाराज की जग करा ना, ओह् बब्बू ते चिड़ी जो जग दा संपूर्ण करेआ। बोल शास्त्री महाराज की जय। अच्छा, हून जेह्ड़ा गणेश श्याम ना, इक आत्मा शांति करानी ऐ, ओह्दी रूह जेह्ड़ी भड़का दी ऐ। ते जेह्ड़ा जग तुं'दे पासै चाह् ऐ, ओह् सारे जि'नें मिगी दान देना ऐ, ओह् देई ओड़ो। महाराज, साढ़े सारे शास्त्री दा परोह्त जेह्ड़ा ओह् चिड़ी गेआ। एह् पिच्छे बाज थोड़ी घट्ट करेओ। अच्छा, में सनान लगा शार्टकट गल्ल। घनश्याम दी इक भूआ हा उत्थै दिल्ली, ओह् मरी गेई। घनश्याम ने फोन कीता, आखन लगा, "शास्त्री जी, कुत्थै ओ?" महां, "केह् गल्ल महाराज?" आखन लगा, "आओ, असें दिल्ली जाना, दिल्ली जाना ऐ, दिल्ली जाना ऐ।" असें अप्रैल म्हीने, 7 अप्रैल गी असें यज्ञ जेह्ड़ा हरिद्वार शुरू करना। थुआढ़े सारें दा रौह्ने दा बंदोबस्त, थुआढ़ा खाने दा बंदोबस्त। मिगी पता ऐ कि गरीब लोक न, रोज 1000 रपेआ नहीं भरी सकदे। जगह भी तुसें, अच्छा भाई, इत्थै कर्ण ते रोहित दी मम्मी कोई बैठी दी ऐ, गेट उप्पर उं'दा कोई इंतजार करा दा, उ'नेंगी मिलो जी। कर्ण ते रोहित दी मम्मी बैठी दी ऐ, बिमला देवी, ओह् गेट च उ'नेंगी कोई इंतजार करा दा ऐ। तो मैं सना दा हा, 7 गी असें उत्थै शुरू करना ऐ। 13 तरीक बसाखी आह्ले दिन तुं'दे कोलू में सिर्फ इक दक्षिणा लैनी ऐ। केह् भला? तुसें रोज दो गंगा च चलोबियां मारनियां, इक अपने लेई ते इक मेरे लेई। बस एह् दक्षिणा। मारियां में दो चलोबियां, इक अपने लेई चलोबी मारनी। साढ़े अग्नि पुराण च लिखे दा, जेह्ड़ा इक बारी गंगा दी जै बोलदा, ओह्दे 100 जन्म दे पाप खत्म होंदे न। पुराण कुसै बंदे दी बाणी नहीं, पुराण वेद व्यास दी बाणी ऐ, भगवान दी। जेह्ड़ा इक बारी गंगा दे दर्शन करदा, ओह्दे 200 जन्म दे पाप खत्म होंदे न। और जेह्ड़ा इक बारी गंगा स्नान करदा, ओह्दे 1000 जन्म दे पाप खत्म होंदे न। पुराण मेरे कोल अंदर पेदा। गंगा कोई जल नहीं होऐ, गंगा कोई पानी नहीं होऐ। जि'यां राम कोई मनुक्ख नहीं ऐ, मनुक्ख दे रूप विच भगवान ऐ, इ'यां गंगा कोई जल नहीं ऐ, कोई पानी नहीं ऐ, जल ते नदी दे रूप विच भगवान कृष्ण ऐ गंगा। महाराज जी, साढ़े पुराने च लिखे दा ऐ कि गंगा जेह्ड़ा पुज्जी जंदा ना, ओह् उस्सा मौके अक्खें आह्ला बंदा उसी दिक्खे ना कदें, अक्खें आह्ला बंदा जेह्ड़ा गंगा न्हाइयै बाहर निकलदा ऐ ते उसी चार बाहां लग्गी दियां होंदियां विष्णु भगवान दियां। ओह् विष्णु भगवान दा पार्षद बनी जंदा। ओह् पुराण च लिखे दा, जिसलै ओह् गंगा च चलोबी मारियै निकलदा ना बाहर, ते अक्खें कन्नै कोई गैहराई कन्नै दिक्खे ते उसी चार बाहां लग्गी दियां होंदियां, भगवान विष्णु दा पार्षद बनी जंदा ओह्। तां ओह्दा नां हरिद्वार। तो असें विशाल पले पले नहीं करना, इक्को बारी करना, पले पले नहीं करना। पर मी जम्मू दी, पंजाब दी, हिमाचल दी सारी संगत लेई जानी, पिंडे गी पिंड लेई जानी। थुआढ़ा रौह्ने दा, खाने दा बंदोबस्त फ्री, नंद लैओ। रुट्टी खानी ते फिर चलोबी सुट्टी आनी। गंगा दे कंढे रौह्ना असें, रुट्टी खानी ते फिर चलोबी सुट्टी आनी। मैं चाहना कि गरीब लोक न, एह् बेचारे नेईं मते दिन उत्थै रेही सकदे, क्योंकि इन्ने पैसे चाहिदे न। लेकिन जिसलै रौह्ने दा बंदोबस्त होया, खाने दा बंदोबस्त होया, ते मिगी मेद ऐ सारें औना, पूरा पूरा परिवार। इ'यै नेहा गै मेला इक हरिद्वार लाना असें। इद्धर बड़े लग्गी गे न, हून तीर्थें पर मेले लाने न। इस बारी हरिद्वार लागे, अगली बारी प्रयाग लागे, अगली बारी अयोध्या लागे। एह् निं हून रैह्न देने, बार्डर दे लोक निं रैह्न देने, इ'नेंगी हंस बनाई ओड़ो, हंस। साढ़े कल बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। सतगुरुदेव भगवान की जय। आखदे इक इलाके च संत होवे ना ते पूरा इलाका तारी ओड़दा। गौकर्ण है ना संत गौकर्ण, ते उन्हें धुंधुकारी थोड़े तारेआ हा, इलाके दे डंगर भी चली गे हे भगवान दे घर। बंदे दी छोड़ो, भागवत कथा, पशु भी विमाने उप्पर बेहियै भगवान दे घर चली गे, इक संत ने। तो मैं तां सना दा हा कि साढ़े हृदयानंद स्वामी सना दे हे कि कां अगर जाए संते कोल ते संत उसी हंस बनाई ओड़दे, हंस बनाई ओड़दे। असें हून कां निं रौह्ना, हून असें हंस बनना सारें, क्योंकि संत सतगुरु आवा दे न, ओह् सानू हंस बनाने लेई आवा दे न। दूसरी सूचना, अगली सूचना है कि 3 तरीक फरवरी दी इत्थे जगराता माता रानी दा, महामाई दा जगराता, क्योंकि जदुआं दी माई आवा दी ना वैष्णो देवी, अदुआं दा अंग्रेजो आखा दा हा कि मैं जगराता करना। अंग्रेजो इस बारी नहीं आया, थोड़ी सेहत नहीं ठीक है, परमात्मा उ'नें भी तंदरुस्त करी ओड़े थोड़े दिनें बाद। 3 तरीक साढ़े अंग्रेज सिंह होरें इत्थे जगराता करना। 3 फरवरी गी पूरी रात महामाई दा इत्थे जगराता होना है, अगले महीने दी 3 तरीक। ते तुसें सारें औना ऐ, माता दा जगराता सुनना ऐ, कन्नै अंग्रेजो दियां सैल सैल गल्लां सुनगे। इस बारी अंग्रेजो नहीं आया ते मन पिच्छे गै रेहा। तो फिर दूसरी सूचना, 18 तरीक सतवाह बेही जाना साढ़ा पिंडी चाड़का, जेह्ड़ा 24 तरीक समाप्त होना। 17 तरीक इक दिना दा सत्संग ऐ अले दाता रणपत देव जी दे स्थान दे उप्पर। उत्थे सतवाह होंदा हा हर साल। इस बारी मेरे कोल टैम नहीं ही, पर असें इक्को दिना दा इस बारी करना ऐ, 17 तरीक। 25 तरीक सतवाह बेही जाना ऐ पल्ली, बिश्नाह दे कोल पल्ली, मरारा चक पल्ली, जेह्ड़ा 31 तरीक समाप्त होना ऐ। फिर 1 तरीक सतवाह बेही जाना सैरियें दे कोठे कूला, जेह्ड़ा 7 तरीक समाप्त होना ऐ। 8 तरीक सतवाह बेही जाना बड्डी कूला, जेह्ड़ा 16 तरीक समाप्त होना, 14 तरीक समाप्त होना। तो मेरा आखने दा भाव एह् है, एह् थुआढ़े लागे लागे कथा न, कथा टैम कड्ढियै सुनो। साढ़े महाराज आखा दे हे कल कि 100 कम्म छोड़ियै न्हाई लैना, 1000 कम्म छोड़ियै खाई लैना, ते करोड़ कम्म छोड़ियै सत्संग सुनी लैना। कल सवेरे असें कन्या पूजन करना ऐ। हून भी असें कन्या पूजन कीता, साधुएं दा पूजा कीता, हून असें अंदर ब्राह्मणें दा पूजन करना ऐ। जेह्ड़े भी साढ़े विद्वान ब्राह्मण न, असें उंदी विदाई करनी ऐ हून। तो जग्गे दी पत्नी दक्षिणा, दक्षिणा दा पुत्र फल, जिन्ने धोड़ी दक्षिणा नहीं दित्ती जाए, फल नहीं औंदा। दक्षिणा जेह्ड़ी ओह् जरूर देनी ते फल तां औंदा महाराज। तो चेता रखेओ, हरिद्वार सारे न्हाई लैओ, मुफ्तो मुफ्त। इ'यै नेहा मौका दोबारा नहीं लग्गना। सच भी तुसें आखा दा। कन्नै प्रभात फेरी रोज गंगा दे कंढे कड्ढा करगे ते कन्नै न्हा करगे। तुंदे कोलू सिर्फ दक्षिणा मी इक इक चलोबी लैनी, इक इक चलोबी। इक अपने नां दी लानी, इक मेरे नां दी लानी, मेरे पापिया दे पाप धुची जान, पापिया दे पाप धुची जान। तो एह् सूचना हा। हून आरती होनी ऐ, आरती दे बाद सारे लंगर प्रसाद। मैं अपनी तरफा और सारी संगत दी तरफा गुरु जी हुंदा बड़ा बड़ा धन्यवाद करां। इ'नें 9 दिन इत्थे रौह्ना हा, पर एह् बी थोड़े तीर्थ उप्पर गेदे हे, मस्सेआ दा स्नान करन गेदे हे। चलो, फिर भी सानू दर्शन देइयै बड़ा बड़ा धन्यवाद। राकेश शास्त्री हुंदा, संजू हुंदा, देवी हुंदा, थुआढ़ा सारें दा बड़ा बड़ा धन्यवाद, जिनें सारें दे सैह्योग कन्नै एह् साढ़ा 19वां जग विराम दी तरफ जा दा। भगवान, जिस जिस कामना गी लेइयै तेरे दरबार च संगत आई दी ऐ, औंदे साला गी इंदियां मनोकामना पूरियां करेआं, कि औंदे साला गी हसदे हसदे औन ते नचदे नचदे औन, बाजे लेइयै औन, जि'यां कल लोक बाजे लेइयै आवा दे हे। ते एह् हनुमान जी दा दरबार ऐ। हनुमान कोलू बड्डा कोई गुरु नेईं। ओह्दे दरबार च औंदे साला गी सारें दी फरियाद पूरी होवे, मेरी इ'यै प्रार्थना ऐ। जिस बी कामना गी कोई लेइयै आया, हून अज्ज दा जेह्ड़ा लंगर प्रसाद ऐ, ओह् थुआढ़ा सारें दा सांझा, सारें दा सांझा। अज्ज दा प्रसाद थुआढ़े मुट्ठ मुट्ठ चौल दाल सारें दा सांझा। और जेह्ड़ा बाकी बचेआ, ओह् असें हरिद्वार खत्म करी ओड़ना नमें दिन च। हरिद्वार लंगर लागे, भंडारे लागे ते सीताराम करगे। उन्नै आखेआ, "साधु गांठ ना बांधिए, उदर समाता दे, आगे पीछे हरि खड़ा, जब मांगे तब दे।" जेह्ड़ा जोड़ी गेआ, ओह् छोड़ी गेआ, जेह्ड़ा देई गेआ, ओह् लेई गेआ। तो इस करियै तुस भाई बड़ी अच्छी संगत ओ, सारे गै तारीफ करदे न थुआढ़ी। आओ, हून इक भजन सुनी लैओ, फिर आरती करने आं। पंडित जी आरती त्यार करी लैंदे न। साढ़े राकेश जी भजन गाङन, "चल मना वृंदावन चलिए।" चलो, हून वृंदावन इत्थूं दा गै फराटी मारचै। दो टप्पे ओह् गाङन, दो टप्पे साढ़ी देवी होर गाङन, "हो जाए गुलाम ते नच्चना पैंदा ऐ।" ज्यादा नहीं, दो दो टप्पे गाइयै ते फिर आरती करनी। बोलिए वृंदावन बिहारी लाल की तो जय। पैह्ले रुट्टी खाई लैओ। रुट्टी खाने दे बाद जिसलै बेह्ले होई जागे, उ'नें ब्राह्मणें गी पूजा करी लै, विदा करी लै। ओह्दे बाद च जेह्ड़ा खीर प्रसाद जिनें देवियें लैना, सिर्फ उ'ऐ देवियां न जिनें जरूरत ऐ, बाकी आह्लें गी हैनी देना। आपूं जेह्ड़ा लैन, जेह्ड़ा कोई आखग, "में कुसा लेई लेना", उसी हैनी देना। क्योंकि जेह्ड़ा चलियै नहीं आई सकदा, ओह्दे पर परमात्मा ने की किरपा करनी ऐ। जिनें देवियें खीर प्रसाद लैना ऐ, खीर प्रसाद सिर्फ उ'ऐ देवियां होन, क्योंकि मेरे कोल इन्ना टाइम नहीं ऐ, पर रुट्टी पैह्ले खाई लैओ। रुट्टी खाइयै जिसलै बेह्ले होगे, उसलै में बी थोह्ड़ी अंदर अजें मेरा कम्म ऐ, में ओह् मकाई लैङ, तुस लंगर खाई लैओ, फिर उ'ऐ देवियां आएओ जि'नेंगी खीर प्रसाद चाहिदा होग। जेह्ड़ा अस यज्ञ कुंड दे बिच खीर बनाने आं हर साल, ओह् खीर 9 दिन बनदी रौंह्दी ऐ। किन्ने दिन? 9 दिन ओह् खीर बनदी रौंह्दी ऐ कुंड दे बिच बी। उ'ऐ 9 दिन दी खीर जेह्ड़ी ऐ, सत्संग कन्नै प्रसाद लोक दाना दाना खंदे, उस खीर कन्नै गै राजे दशरथ दे घर राम, लक्ष्मण, शत्रुघ्न ते भरत पैदा होए। उ'ऐ खीर अज्ज इत्थै त्यार होई दी ऐ। दो दो दाने बी उ'नेंगी देने जि'नेंगी जरूरत ऐ, बाकी आह्ले आने दी कोशिश निं करन। केईं आखदे, "में घरा लेई लेना, ओह्दे लेई लेना", बिल्कुल निं। आपूं इत्थै आओ। भगवान नौकर निं ऐ कि जेह्ड़ा घर बैठे दा ते ओह्दे लेई खीर पजांदा फिरग। इत्थै तुसें जि'नेंगी जरूरत ऐ, ओह् इत्थै आनियै लैङन, पर पैह्लें रुट्टी खाई लैनी अद्धे घैंटे बाद। ते आओ, भजन सुनो, फिर आरती करचै। बोलिए वृंदावन बिहारी लाल की, सदगुरुदेव भगवान की जय। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। ओ मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। जिथे बसदे न श्याम प्यारे, जिथे बसदे न श्याम प्यारे, ओ जिथे बसदे न कुंडला वाले, जिथे बसदे न कुंडला वाले। मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। ताली बजा के। हरि बोल। ओ जित्थे संत समाधियां लांदे। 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 तू भी रच रच दर्शन पा। तू भी रच रच दर्शन पा। ओ तू भी रच रच दर्शन पा। ओ मना मन नू मस्त बना। मना चल वृंदावन। जय हो। ओ मना चल वृंदावन चलिए। हरि बोल। श्री राधे। ताली सेवा। जय हो। जित्थे यमुना पई ठा ठा मारदी। ओ जित्थे यमुना पई ठा ठा मारदी। ओ जित्थे यमुना पई ठा ठा मारदी। ओ जित्थे यमुना पई ठा ठा मारदी। तू भी रच रच गोते ला। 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 मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। श्री राधे, हरि बोल। जित्थे मोर ने पैलां पावदे। ओ जित्थे मोर ने पैलां पावदे। जित्थे मोर ने पैलां पावदे। जित्थे मोर ने पैलां, जित्थे मोर ने पैलां पावदे। ओ जित्थे मोर ने पैलां पावदे। ओ जित्थे मोर ने पैलां पावदे। ओ जित्थे मोर ने पैलां पावदे। गवां चुगदियां हरा हरा घाऽ। गवां चुगदियां हरा हरा घाऽ। ओ गवां चुगदियां हरा हरा घाऽ। गवां चुगदियां हरा हरा घाऽ। मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। तो बस हून एह् लास्ट भजन ऐ साढ़ी देवी होर, क्योंकि दूरा दूरा संगतां आई दियां न, लंगर त्यार ऐ, साधु सेवा। सभी खड़े हो जाएं अपने अपने स्थान पे। तो साढ़ी देवी होर हून इक भजन गाङन, ओह्दे पैह्ले साढ़े अपने सरपंच साहब, सरपंच सुहास जी, असें इ'नेंगी बी सद्दे दा हा, अज्ज आए न साढ़े इस आश्रम दे सरपंच, और बहुत सेवा करदे न इत्थै। थुआढ़े जाने पहचाने तो जग्गे भगवान दा आशीर्वाद लैने वास्ते आए न। मैं बड़ा बड़ा धन्यवाद करना। जोरदार तालियां। साढ़े सुभाष सरपंच जी बहुत अच्छे, ईमानदार और बहुत नौजवान समाज दी सेवा करदे। दो बारी, तिन बारी सरपंच रेह् न। इं'दे नां दी इक ताड़ी मारो ते फिर लास्ट भजन। जय श्री राम। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ऐ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। ओ, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। हाय, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। ताली की सेवा बड़े भाव से, श्री राधे। हाथ उठा के हरि बोल। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। शाम दी खातिर नच्चना पैंदा। गोरां दे सामने नच्चना पैंदा। गोरां दे दुआरे नच्चना पैंदा। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। हाय, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। हरि बोल, श्री राधे। तालियों की सेवा। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। जब आँख मिलाए अखियां तो अत्थरू बग जांदे। जब आँख मिलाए अखियां तो अत्थरू बग जांदे। लोकी कमली कमली आखन लग जांदे हो। लोकी कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। ओ, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। श्री राधे, हरि बोल। जब शाम नाल यारी हो जांदी। शाम नाल यारी हो जांदी। जब शाम नाल यारी हो जांदी, तां लोक लाज परवाह ना रैंह्दी। तां लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ਏ। जब प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। ओ, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। बोलो शंकर भगवान की जय। तो साढ़े इस पंचायत दे सरपंच सुभाष जी सारी संगत दा 2 मिनट धन्यवाद करङन, ओह्दे बाद फिर आरती करगे ते भंडारा होग। सारें गी राम राम, सारे संगतें गी, महात्में गी, सारी मेरी भैनें गी, बजुर्गें गी, नौजवान बच्चें गी। अस बड़े भागे आह्ले आं जेह्ड़ी पंचैत बिच इक मंदर ऐ, सत्संग तीर्थ स्थान मंदिर ऐ, एह् जेह्ड़ी पंचैत ऐ, जिन्ने बी लागे चागे दे लोक न, एह् इक बड़े भाग्यशाली न, जेह्ड़ा साढ़े च मंदर इत्थै 24 घैंटे हर म्हीने 3 तरीक लंगर लगदा ऐ। तो अस बहुत गै खुशनसीब लोक आं ते जित्थै जिस पंचैत दे बिच सत्संग हर रोज होंदा ऐ, ते मैं सारी संगत दा फिर आखना, अपनी भैनें दा खास करियै बहुत बहुत धन्यवाद, और शास्त्री महाराज हुंदा और सारे महात्मे जी दा। ओह्दे कन्नै कन्नै गै शास्त्री महाराज दी इक डिमांड ऐ कि इत्थै इक नाली दा पंगा ऐ, ते नाली जेह्ड़ी पानी बड़ा जमदा ऐ। शास्त्री महाराज, एह् मैं वादा करना कि थोह्ड़े दिनें बिच एह्दे कन्नै गै एह् जेह्ड़ा रोड ऐ, एह् मैं शास्त्री महाराज तुसें पिछली बारी आखेआ हा, 8-10 दिन बिच एह् कम्म लाई देना, दूए रोड कन्नै मिलना ऐ। 8-10 दिन बिच। एह् पैह्लें गै असें आखेआ, असें आखेआ कोई मौका लग्गेगा शास्त्री उसलै गै दस्सना, जिसलै असें कम्म शुरू करना होग। पर महाराज, अस तुं'दे चरणें बिच आं, जिसलै तुस हुक्म करो, अस तुं'दे कन्नै आं। जै हिंद, जै भारत। हरि ओम। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, अंदर वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे। दुख विनसे मन का, स्वामी दुख विनसे मन का। सुख सम्मति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और न दूजा। प्रभु बिना और न दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख कलकामी। मैं सेवक तुम स्वामी। कृपा करो वरदा। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर। सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय। केड़े वेले मिलो बंसरी वाले। तुमको मैं कुमति। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। दीना बंधु दुख हरता। ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ। अपनी शरण लगाओ। द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ। पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ। श्रद्धा प्रेम लगाओ। संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण। तेरा तेरे आगे। क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती। जो कोई रोज गावे, स्वामी। गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवा संत फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। भाई, हून असें देवतें गी जेह्ड़े 9 दिन, 10 दिन सद्दे दे हे, उ'नेंगी अस विदा करन लगे आं। क्यों कि जे अस विदा निं करचै ते फिर उ'नें अस रोज उ'यां गै पूजा करने पौंदी सानूं। ते हून ओह्